त नमस्कार संगवारी हो, मैं हूं टुल्लू बम न्यूज चैनल से फर्जी, मोर बाप हे दर्जी। त आज के मुख्य समाचार होली को लेके। आप मन के जानकारी के लिए बता दंव, जइसे कि हर साल के होली, होली के दिन आथे, उसने होली के दिन दरुहा डौका मन अपन पी पा के डौकी मन ला खूब मारथे। ये समस्या ला देखते हुए मैं अउ हमर माननीय मुख्यमंत्री साहब दुबई मीटिंग में गए हन अउ ये समस्या के हल निकाले हन। त ये समस्या के हल ये हवय कि अब की बार दरुहा डौका मन ला होली के दिन एक के जगह दू दारू मिलही, मतलब एक में एक फ्री। नहीं, मैं नहीं मानता। भाई, तोला माने ल परही, ज्यादा तोला खुश होके जरूरत नहीं, काहे कि एक दारू तो तोका मिलही अउ एक दारू सीधा तोर डौकी कना जाही। अउ जब तोर डौकी वो दारू पीही, तब जाके ईंट के जवाब पत्थर से दिही। त हमर ये विचार आप मन ला कइसे लगिस, कमेंट बॉक्स में जरूर बताहा। तब तक के दबा के कमाओ, दबा के खाओ। राम राम।